तो भाई प्लाऊ लगाथों, अभी सरवन चाचा खेत ला प्लाऊ करे बर जाबो यार। तो बोले रिहिस हवय कल जुआर के चेताए रिहिस हवय, प्लाऊ कर देबे अइसे करके, मैं भुला गे रहे हूँ। तो भाई मैं पूरा नास लगा दूँ, कमल हाथ हे भाई। अच्छा। तो भाई खेत में पहुंच गए, नहीं खेत ला प्लाऊ करने हे भाई। वो दे सरवन चाचा हा काटत हे। बहुत घाट हो गए यार, पता नहीं पानी गिरे तब कैसा घाट हो गए, लेकिन भाई पहले ठीक है, एकदम एक नंबर जोताई हो गई, प्लाऊ होने के बाद। वो ना पूरा फुल गहराई लेवत हो, पूरा फुल प्लाऊ डूबत ले चला गया, एक नंबर। नीचे उतर के कमल है, दिखाई दे ना, और दिखा देते। का करो? बैक। हाँ। थोड़ा इंग्लिश में बात करना। तो भाई प्लाऊ करके आगे रहे, रापा लगात हवन। चैन ला टाइट कर दे, कमल, वो पार को बोल, कुछ मत कर, रहन दे। बैगन नहीं, भिंडी। लगता है। तो प्लाऊ ले छोड़ दे। सुबह से जाबो हमन रापा करे बर। 8 बज गया, 1 घंटा 40 मिनट लगिस हे भाई, वो प्लाऊ करे हम तो। 1 घंटा 41 मिनट। हाँ, एकदम फिक्स हे। चलो मिलथन कल अउ एक नए वीडियो में। कल जुआर हमन ह जाबो रापा करे बर। बहुत कन का काम हवय यार, कल दिन भर में नहीं होवय। घना बड़े पापा के जाबो, तेकर बाद गीतो, तेकर बाद सौरभ मन के मा, खेलू के मा, तेकर बाद सरवन के मा, तेकर बाद कृपा के मा। चला। जय जवान, जय किसान भाई। अभी हमन आए राजेश भैया मन के खेत ले बराबर करे बर, लेवल करबो। ए दे, रेड बुल खड़े, रेड हॉर्स हे, रेड बुल ओदात हे, डिगे लास्ट में आथे यार। ओला उठे में लेट हो जाथे थोड़ा से। चलो, ए दे भाई, लास्ट आथे, एकरे काम पहली रहिथे जोताई करे के। एक नंबर आज के मौसम, बादल वादल नहीं हे, हल्का हल्का इफेक्ट हवय, आईफोन 12 के इफेक्ट रहिथे तैसे। हाँ, जोत दे, मैं ह बना लूँ। ये पास नास दग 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 गड़त हे। एक नंबर जोताई होवत हे। पांच नास में थोड़ा सकेले रहिथे ना, तेकर वजह से तीर तीर ह। ओ देखो, चक्का कामा चढ़त हे बस। अउ ये तीर ल तभो ले चक्का के बीचों बीच नहीं पकड़त, वही किनारे ल पकड़े। पांच नास हे दे। या, एक नंबर होवत ना। गर्दा भरा गे यार, बिगड़ के माटी चढ़े म। बने लगत हे, हैं, चलाए म। एकदम एक नंबर लगत हे। एक नंबर मौसम है यार, अभी घाम अभी बढ़ने वाला है धीरे धीरे। अभी 7 बजे, 7:30, रत्ना पाट के चरावत, 12-1 बजे कहाँ होइगे? ओ भाई, 12-1 बजे चलाओ, जला दी है 12-1 बजे। तो भाई, दो ठो खेत ला लेवल करे हमन, एक नंबर लेवल हो गए। अब अभी हमन जात हवन, गीतू के जाबो या फिर सौरभ मन के जाबो, लेकिन अभी खाना खाबो यार, नहाबो आबो, खाना वाना खाबो, फिर ओकर बाद जाबो, भूख लगत हे, ठीक है? हाँ। ठीक है, नाश्ता वास्ता करके आ गए थे। नहीं करे यार, भाई रोटी खा के आए मस्त। चलो भाई, मिलथन उंकर खेत में। ये दे आवत हे सौरभ ह रेड हॉर्स में लेके, अरे रेड बुल ला यार। त भाई खाना पीना खा के आ गे, ए दे जोतत सौरभ ह। ये बहुत टाइम में यार, टाइम कर देथे डीगे आए मा। एक नंबर जोताई होवत हे अभी। पाग जबरदस्त हे भाई जोताई करे के। पाँच नास जबरदस्त करत हे। हल्का सा हवा कम करे लगे यार, पानी नहीं है। अब हवा जेन भरा के आए ना कंपनी ले, ओतने कन भराए हवा, एको कन कम नहीं करेन। मस्त यही होके चलही ना, तब एक कन खुरचे नहीं, दग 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 खींचही। ये डीलवा है भाई, वो बल्ली गड़े ना बांस तेन मेर ले, अतना ला जोताई करही, तेकर बाद में वो पूरा डबरा में जाही मिट्टी ह। यही बहुत डीलवा है यार, आए वाले खेत के वो कोना ह हवय। चलो भाई, जल्दी जल्दी काम करे लगही। दो तीन झन के काम तो ही डहर हवय, तीन झन के काम हवय आज, नहीं होही शायद। अब ओती बर अउ चेता हवय, वो साइड आज नहीं जावाही तैसे लगत हे। बैठे बैठे नींद लगे धरे रहिसे, धन गाँव जाते कर चिंता पड़े रहे। ठीक है। अब ये जोताई करी यार, एला तीर तीर ह डिलवा बच गे ना तेला, तेकर बाद में पूरा मिट्टी वो डबरा में हो जाही। वो बहुत मिट्टी चल दिस, तभो ले वो नीचे हवय। और बाकी वो सीधा के मिट्टी ना, वो सीधा हम लेके जाबो वो कोना में, पार तको दे देबो थोड़ा से, और दे माझी दे मिट्टी ल मैं लेगत हूँ। चला, ये कोनो बच गए, तेकर बाद दे खेत ला जुताई करी, ओला बराबर करबो। बहुत टाइम हो गया, अभी थोड़ा से ठंडा वंडा पिए, 1 बज के 45 मिनट हो गए। अब चलो मैं स्टार्ट करता हूँ। त भाई वो मेर के हो गए रापा, अब दूसरा जगह खेत में आ गए। दू ठो खेत ला करे हन, एकदम जबरदस्त लेवल होइस हवय। ए दे रेड हॉर्स, रेड बुल, भारी काम करत हे यार। अभी के बज गए कमल, देख तो, बहुत टाइम हो गए। हमर 5.5 घंटा लगिस हे दोनों खेत में। चल ना, अभी ओमन ह घर चले खाना खाए बर, डिगेश्वर, सौरभ, योगी। अभी हमन ह एक बार बस खाना खान सुबह कन के। त भाई मन आगे पानी वानी पी रहे, अब जात हे भाई जोताई करी सौरभ ह। अबे दे डिगे ह, डिगे डोजर करी ना डिगे। आज डोजर करेगा डिगे, कैसे डिगे? फर्स्ट टाइम डोजर करूंगा भाई। ओम फो, गर्मी में हाय हाय। दर्राटे काट रही गई। 43%, 43 डिग्री टेम्परेचर है यार, इतना ज्यादा गर्मी सही में। गरम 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 लगत हे एकदम। भाई देख लो। ठीक है, से कटकू लाली सब था। चलो फाइनली भाई, नीचे वाले खेत तको लेवल में हो गए, वो वाले ह, एक ठो बस बच गए, ओला कल जो राख करबो, राजेश के भी तको छूट गए मेरन, और राजेश के हो जी, और एकर हो जी, कल सुबह का नाबो, तेकर बाद में सरवन चाचा के में जाबो। आज ही टाइम हो गया, इतने के सरवन चाचा कृपा बड़े पापा के में हो जाई। ए दे सौरभ ह। ए जब जाथन घर यार, एकदम टाइम हो गया, सुबह का जा रहे हैं, एक बार बस ये खाना खाए हमन। ये मन ह जा खाना वाना खा के आ गए यार, कमर डीगे। चलो मिलथन कल एक नए वीडियो में। कल टोचन करबो भाई, टोचन ला रहे लेकिन नहीं करे, ये दे टाइम हो गए। और सौरभ के पापा आ गिस, तेकर वजह से नहीं करे यार। चलो मिलथन कल एक नए वीडियो में, कल टोचन करबो, टोचन वो धावा, वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे। हिला थे भाई।